हेलो दोस्तों, प्रणाम। उम्मीद करी थी कि अपने लोग सब ठीक होए। पैर छू के प्रणाम कर रही है। हम चांदनी कुमारी फिर से लेके आ गए हैं। आज लेके लिए है वीडियो में जितवाहन देवता के कथा, जे कि जितिया पर्व के कथा है। और सब कोई हमारे बिहार में जितिया पर्व करे हथी, तो अपने सब कथा सुनू और बताएब कि कैसन लगल जितिया के कथा। तब नर्मदा नदी के किनारे एक गांव हलन, कंचनपुर वाटी के गांव हलन। और नदी किनारे पश्चिम दिशा में बालू हाट हलन, जे कि मृत्यु घाट भी कहल जाहन और अथी भी कहल जाहन। तो वहाँ पर पाकड़ के एक पेड़ हलै, आ उ पेड़वा के ऊपर रह हलथी चील, आ पेड़वा के नीचे खोखड़ हलै। तो वहाँ रह हलथी सियारो। तो बहुत सारा औरत के पूजा करी देखलथी। तो चील्हो सियारो आपस में बात कैलथी और पूछलथी कि कौची के व्रत कर रहल थी हिया। तो चिल्हो कहलथी कि जितिया व्रत करी थी, जेकरा से पुत्र जीविका व्रत भी कहल जा है, और अपन बच्चा के जिए लागी लंबा आयु दीर्घायु के लिए ये व्रत कर थी सब। तो चिल्हो और सियारो में बहुत दोस्ती हलै। तो वो फिर कहलथी कि से ये व्रत हमनियो दोनों करे के। तो कहलथी कि ठीक है, से ये व्रत तो हमनी दोनों करम। तो जब व्रत कैलथी तो वही दिन नगर में एक राजा के मृत्यु हो गई हले। तो वहीं पर पाकड़ के पेड़ के नीचे ही मुर्ग घाटी हले। तो वहाँ पर ना लाश जलावल गए, दाह संस्कार उनकर हो गए। तो चिल्हो और सियारो दोनों हलथी व्रत कैले हलथी। शाम के मौसम हो गई हल और मौसम बहुत खराब हो गए हल शाम के टाइम होते होते। आर सियारो के लग गए हल भूख। तो जब सियारिन के भूख लग गए तो उनका से बर्दाश्त न होलन। चिल्हो सूतल हलथी, तो चिल्हो के उठेल थी ना, कहलथी कि उनका का पता चलते कि हम का करी थी ना करी थी। तो वो का कहलथी कि वो लाश के वहाँ पर से ला के और उनका खा गल थी। सियारो जब खा गल थी तो उनकर व्रत तो टूट गए, व्रत तो उनकर व्रत रहलन ना, व्रत गलन टूट। फिर चिल्हो व्रत कैलथी आ उड़ के गेलथी जब गांव तरफ, तो वहाँ पर एगो दूध निकाली थलथी गाय के। तो वही गाय के दूध के बाल्टी में मुँह डाल के चिल्हो पारन कैलथी। और सियारिन के तो व्रत टूट गए हल, खंडित हो गए हल। तो जब चिल्हो सियारो दोनों बहन के रूप में जन्म लेलथिन, तो एगो के नाम पड़लन सुखिया और एगो के नाम पड़लन दुखिया। तो जे चिल्हो हलथिन वो हलथी सुखिया, और जे सियारो हलथिन वो हलथिन दुखिया। दोनों बहन के नाम पड़लन। तो नाम के अनुसार दोनों हलथी भी, काहे कि जो चिल्हो हलथी से बहुत सुख कर रहल थी हले, उनकर नाम भी पड़लन हल सुखिया। और ये जे हलथी से ई बहुत कष्ट में हलथी, दुखे दुख इनकर जिंदगी में भरल हलै। तो फिर दोनों के बियाह शादी होलन, तो एगो के बच्चा होलन, 7 लड़का हो गलन इनका। जे सुखिया हलथी वो बहन के 7 लड़का होले और सातों जीवित हलथी, काहे कि वो व्रत कैलथी हल पिछला जन्म में, तो उनका पिछला जन्म के फल मिलन हले। और जे सियारो हलथिन उनका दुखिया हलथी, तो वो दुखिए रह गलथिन, उनका पुत्र होब हलन मर जा हलन, को जिए न हलन। तो फिर अपन बहिन के देख के वो जले लगलन। तो उनका का कहलन कि से सातों बहन बेटा के बोलेलन आ सातों के अथी कर देलन, सर काट देलन। जब सर काट देलन सातों के, तो ओकर बाद फिर का होलन कि से जब अलन अपने जब अलन और सातों के सर काट देलन, तो फिर का होलन कि जितवाहन देवता आयल थी। अब माटी से 7 गो मूड़ी बना के और उनका मृत शरीर पर जोड़ के अमृत के छिड़काव कर देलथी तो उनकर सातों पुत्र जीवित हो गेलथी। आ ई हलथी जो दुखिया बहिन हलथी से इंतजार में हलथी कि अब हम उनका इंतजार करे ही कि उनका ही से खराब समाचार आवे तब जाएम। तो इनका से बर्दाश्त न लिएलक तो ई फिर गेलन अपन बहिन के यहाँ। बहिन के यहाँ गेलन, बहिन के यहाँ जाके वहाँ देखलन तो कहलन कि से सातों पुत्र जीवित है और हंसित बोलित है। ई देख के बेहोश हो गलन। बेहोश होला के बाद जब बहिन आयल थी तो कहलथी कि से का बात है, तबीयत न ठीक हवा, काहे से करी था। तो कहलथी कि ऐसन ऐसन बात है से तोरा ही तो सब जीवित हची, ऐसे कैसे होल। तो वही उनका सब कथा याद दिवेलन पिछला जमाना के कि तू चिल्हो, हम चिल्हो हलियो, तू सियारिन हला आ तू ऐसे ऐसे कहला हल, ओकरे परिणाम आज मिल रहलो है। तो जब गेलन वही पाकड़ के पेड़ के नीचे आ सब उनका याद दिवेलन तो जब पिछला जन्म के सब बात उनका याद आ गेल तो ओकर बाद फिर का कहलन कि वहीं पे उनकर मृत्यु हो गेल। तो यही हल जितवाहन देवता के कथा। वो तो स्वर्ग सिधार गेलन। और यही चलते हमरा ही जब पारन होवे है तो चील के नाम पर देवल जा है। अब कहल जा है कि चिल्हिया नियन सब कोई होई है, सियरवा नियन कोई न होई है। सही बात है। अगर ये कथा अच्छा लगलक होवे तो एकरा आगे भी शेयर करम, लाइक करम और अच्छा कमेंट करम कि हम कैसन अपने सबके कथा सुनैली। सबके पैर छू के प्रणाम करी थी। और जितवाहन देवता की जय, जितिया पर्व की जय, जितवाहन माई की जय।